महासमुंद म किसान यूनियन के सदस्य मन ह भारत बंद के आह्वान के बाद दुकानदार मन ले मांगिन हावे समर्थन। जिला कांग्रेस के कार्यकर्ता मन ह घलो आंदोलन म होइन हावे शामिल। महासमुंद किसान यूनियन डहार ले आज भारत बंद के आह्वान करे गे रिहिस हे। न्यूनतम समर्थन मूल्य के गारंटी के मांग ल लेकर के महासमुंद जिला म किसान यूनियन के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन आज बिहिनिया से ही दुकान बंद कराए बर मोटरसाइकिल म निकल गे रिहिन। एमन के आंदोलन ल कांग्रेस पार्टी घलो समर्थन करत हे। महासमुंद, बागबाहरा, सराईपाली, पिथौरा समेत महासमुंद जिला के अलग-अलग इलाका में आज बंद ल लेकर के किसान यूनियन अउ कांग्रेस के कार्यकर्ता मन लगातार व्यापारी मन से समर्थन के मांग करिन। हालांकि पुलिस प्रशासन डहार ले दुकानदार मन ल सुरक्षा के आश्वासन दे गे रिहिस हे। उनकर कहना हे कि अभी आंदोलन के कोई आवश्यकता नहीं हे। एखर बाद भी उत्तर प्रदेश अउ पंजाब में किसान मन के जोन आंदोलन होवत हे, ओला समर्थन दे बर इहां के किसान यूनियन मन अपन आंदोलन भी साथ में करत हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।